ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় সূর্যনারায়ণ। আপনি কি জানেন প্রতিদিন সকালে সূর্য প্রণাম মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে জীবনে আসে আশ্চর্য পরিবর্তন? সূর্যদেবের শক্তি শুধু আলো দেয় না, এই শক্তির মধ্যে লুকিয়ে আছে রোগ মুক্তির উপায়, ইচ্ছে পূরণের শক্তি আর অর্থ প্রাপ্তির সম্ভাবনা। নমস্কার ভক্তবৃন্দ, আরও একটি নতুন আধ্যাত্মিক মন্ত্রের ভিডিওতে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগত। ভক্তগণ, আজ আমরা সূর্য নারায়ণের প্রণাম মন্ত্র শ্রবণ করব, যে মন্ত্র প্রতিদিন ঘুম থেকে উঠেই সূর্য নারায়ণকে নমস্কার করে পাঠ করলে জীবনের সমস্ত সমস্যা, রোগ শোক, এমনকি আর্থিক সংকট থেকে মুক্তি পাওয়া যায়। সূর্যদেব এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই অতি প্রসন্ন হয় সেই ভক্তের উপর এবং তার উপর সারা জীবন আশীর্বাদ বজায় রাখেন। শুধু বিশ্বাস নয়, নিয়মিত চর্চাতেই মিলবে ফল। প্রতিদিন মাত্র 5 মিনিট সময় দিন এবং মনকে শান্ত করে সূর্যদেবের প্রতি একনিষ্ঠ ভাব নিয়ে মন্ত্রটি শ্রবণ করুন। আজ থেকে শুরু করুন সূর্য প্রণাম মন্ত্র শ্রবণ করা। ভিডিওটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করবেন, চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করবেন আর কমেন্ট বক্সে সূর্যদেবের জয় লিখে আপনার উপস্থিতি জানাবেন। ভক্তি হোক পথ, মন্ত্র হোক শক্তি, সূর্য প্রণামে হোক জীবনের নতুন সূচনা। চলুন ভক্তগণ, মন্ত্রটি আমরা শ্রবণ করি। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্বপাপঘ্নঃ প্রাণতহস্মি
दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि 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 दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महादुतिं
ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं
काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। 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 ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं
प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्।